सब कोई के यीशु सह मोर दुलार माय बाप भाई बहन मन, हमरे सबत पट अध्ययन कर थी। आज अध्ययन सभा में मैं हर दिल से स्वागत करो ना और इस अध्ययन सभा के शुरू करे से पहले हमरे प्रार्थना करब। हे हमार सृष्टिकर्ता महान परमेश्वर, धन्यवाद देवीला प्रभु, तोर प्यार कर लगिन। तोर प्यार हमरे के पापी मनवा के ऊपरे आहे रहित भर सुरक्षित रख ले और आज नया जीवन दी। इस जीवन में तोर महिमा हो का। इस घड़ी हमरे तोर सब वचन के सब पाठ के द्वारा से हमरे अध्ययन करब। हमरे के समझ बूझ ज्ञान देबे और सुन समझ के विश्वस्त पूर्वक हमरे पालन करे को बना। हमार पाप बुराई गुनाह के माफ कर दे। विनती सुन यीशु के नाम से, आमीन। तो आवा हमरे इस अध्ययन सभा में सबत पढ़ के अध्ययन करे से पहले हमरे एगो गीत गाओ। यीशु अपना प्यार हमर लागिन क्रूस में चढ़ी के दिखाले। हाँ, यीशु क्रूस में चढ़ी के बताले। यीशु अपना प्यार हमर लागिन क्रूस में चढ़ी के दिखाले। हाँ, यीशु क्रूस में चढ़ी के बताले। क्रूस से बहे लगल खून के नदिया, प्यारे से भरल आहे तोर छतिया। क्रूस से बहे लागल खून के नदिया, प्यारे से भरल आहे तोर छतिया। यीशु अपन प्यार हमर लागिन क्रूस में चढ़ी के दिखाले। हाँ, यीशु क्रूस में चढ़ी के बताले। यीशु अपन प्यार हमर लागिन क्रूस में चढ़ी के दिखाले। हाँ, यीशु क्रूस में चढ़ी के बताले। लाखों हजारों में तोय मोके चुनाले, पापी मानवा के अपन बना ले। लाखों हजारों में तोय मोके चुनाले, पापी मानवा के अपन बना ले। यीशु अपन प्यार हमर लागिन क्रूस में चढ़ी के दिखाले। हाँ, यीशु क्रूस में चढ़ी के बताले। यीशु अपन प्यार हमर लागिन क्रूस में चढ़ी के दिखाले। हाँ, यीशु क्रूस में चढ़ी के बताले। बहुत बहुत धन्यवाद। सच में महान परमेश्वर कर अनुग्रह वाला इस गीत में परमेश्वर तोके मुके इतना प्यार करेल कि अपन जान के दे के इजहार करलक, बताते कि मैं तोके इतना प्यार करूं। दुनिया में लाखों हजारों आदमी हैं, लेकिन उसमें से तोके मुके चुन है और यह लगिन कि एजुकर हमरे महिमा करे। तो आवा हमरे ई दूसरा त्रिमास कर तीसरा पाठ सबक पाठ के अध्ययन करब। दूसरा त्रिमास कर तीसरा पाठ के हमरे अध्ययन करब, जे के लिखल है सनातन सुसमाचार। सनातन सुसमाचार का है के सनातन सुसमाचार जे की शुरू से है, जे की आदि से है और उ सुसमाचार जे की अच्छा समाचार कहल जाएला, जे हमर यीशु मसीह में आहे। और हमरे देखब जे की याद वचन में प्रकाशित वाक्य 14 का 6 पद में इस तरह से लिखल है। फिर मैंने एक और स्वर्गदूत को आकाश के बीच में उड़ते हुए देखा, जिसके पास पृथ्वी पर रहने वालों की हर एक जाति और कुल और भाषा और लोगों को सुनाने के लिए सनातन सुसमाचार था। यह यूहन्ना ये बात के देखेला, स्वर्ग में आकाश में एक स्वर्गदूत उड़ते हुए देखेला और। उकर ठिना सब जाति कर, सब भाषा कर आदमी मन के सुनाए लागिन सनातन सुसमाचार है। और वो सुसमाचार सब जाति कर लगिन के, ना कि केहू एक विशेष जाति या समाज कर लगिन। सब जाति, सृष्टिकर्ता परमेश्वर कर वचन सब जाति कर लगिन। और यहे लगिन है कि आज उस वचन के जब हमरे विश्वास करब तो परमेश्वर कहेला, जे कोई विश्वास करे वो नाश नहीं होए परंतु अनंत जीवन पाई। परमेश्वर कर उद्देश्य है जे कि सब जाति, सब भाषा कर आदमी मन इस वचन के सुनो का। परंतु बताई के हर तब यह लिखल है स्वर्गदूत के का स्वर्ग से स्वर्गदूत आए के तोके मोके ये दुनिया के बताए लगिन आबे नहीं। वो स्वर्गदूत का प्रतीक के हर एक विश्वासी मन के सुसमाचार बताए लगिन चुन ले है। सिकर लगिन परमेश्वर इस याद वचन में यह बात कहला जी कि परमेश्वर एक ही मात्र परमेश्वर है। इतिहास में परमेश्वर कर जान मन इसराइली मन जी कि परमेश्वर उमन के डायरेक्ट चुन रहे और वो है इसराइली मन आज सच्चा परमेश्वर के नहीं जाने पड़ला है। उस समय का करत रहे, देव देवता मन के और पत्थर पखना कर गाछ वृक्ष वल में बनाए के उके सेवा पूजा करत रहे। इससे परमेश्वर बहुत नफरत करेला। सेकर लगी यह कहला, हे इज़राइल सुन, यहोवा हमारा परमेश्वर है, यहोवा एक ही है। व्यवस्था विवरण 6:4 में लिखल है। यहोवा परमेश्वर एक ही है, लेकिन समस्त मानवा के यह बात बताए है कि एक ही परमेश्वर है जी कि आकाश और पृथ्वी और जो कुछ इस दुनिया में है सब कुछ के बनाए वाला सृष्टिकर्ता परमेश्वर एक ही है। दुनिया में देखिला अनेक अनेक भाषा, अनेक अनेक जाति से बटल आई और सब अलग अलग भगवान के, अलग अलग देवी देवता के, अलग अलग ईश्वर के माने लगे, लेकिन उसमें से सच्चा परमेश्वर एक ही है जो कि सृष्टिकर्ता ईश्वर के। आज वही ईश्वर के आज हमरे के माने आए। और सेकर लगिन आज ये तीन स्वर्गदूत कर संदेश जो कि आज हमरे के सुनाए का है। ये तीन स्वर्गदूत कर संदेश, यह इस तस्वीर में तीन स्वर्गदूत आए और ये पृथ्वी में उस संदेश देवे के लगिन बड़ी तेज रफ्तार से यहाँ चित्र में दिशा था। तो आज हमरे की का लगिन इतना जोर देख है और ये सुसमाचार बड़ी तेज के साथ हमरे के दुनिया के बताए है। यह लगिन की पावाब जी की प्रकाशित वाक्य 1 अध्याय में इस तरह से लिखल है। यीशु मसीह का प्रकाशित वाक्य जो उसे परमेश्वर ने अपने इसलिए दिया कि अपने दासों को वे बातें जिनका शीघ्र होना आवश्यक है दिखाए, और उसने अपने स्वर्गदूतों को भेजकर उसके द्वारा अपने दास यूहन्ना को बताया, जिसने परमेश्वर के वचन और यीशु मसीह की गवाही अर्थात जो कुछ उसने देखा था उसकी गवाही दी। धन्य है वो जो इस भविष्यवाणी के वचन को पढ़ता है और वे जो सुनते हैं इसमें लिखी हुई बातों को मानते हैं, क्योंकि समय निकट है। प्रकाशित वाक्य 1 अध्याय कर 1 से 3 पद में मैं ये बात के पढ़ लो कि जे बात बहुत जल्दी होए वाला है और समय बहुत कम है। सेकर लगन इस बात के तेजी से परमेश्वर कर वचन के तेजी से दुनिया के बताक है, सुसमाचार के सुनाक है। ये सुसमाचार की सनातन सुसमाचार है के, और इस सनातन सुसमाचार में जे हर विश्वास करी वही का पवी वो अनंत जीवन पवी, अनंत जीवन पाई। और सिकर लगी ये तीन स्वर्गदूत कर संदेश है। एखन अंतिम समय में हमरे यही ये अंतिम समय कर लगिन ही ये संदेश देवाल जाते। आगे हमरे पाठ देखा जे की। लिखल है आशा की अनुग्रह पूरित पुस्तक। यह प्रकाशित वाक्य पुस्तक के आज आदमी मन इस जमाने के समय में पढ़े के बहुत कठिन लगे कहन और काला कि इस प्रकाशित वाक्य के पुस्तक में विचित्र विचित्र जानवर मन कर बात जिक्र है। यह एगो भयानक रूप से जानवर दिखत है और दूसरी जगह और एक ठो जानवर, एक स्त्री बैठे। इ जानवर से भरल आहे से ई सब वास्तविक जानवर नहीं बल्कि एक प्रतीक हिके, एक प्रतीक हिके। और यह बात के समझे कठिन लगल से कर ले इके पढ़े के नहीं खोजे न, लेकिन इकर में जे उस सनातन सुसमाचार छिपल है और उकर यह बात के आज हमरे के विश्वास करे के है और यह सुसमाचार जे कि अच्छा समाचार आज हमारे उके बेहतर पूर्वक खोजब, बेहतर पूर्वक हमरे सीखब तो उकर में हमर का लगिन एक आशा और भरोसा है ये छिपल है, ये छिपल है। सिकर लगिन हमरे के का करे है, उस बात के ध्यान पूर्वक से हमरे के पढ़े के है। एखा हमरे जे पढ़ रही प्रकाशित वाक्य 1 अध्याय कर 1 से 3 में यहाँ वो बात के बताया जी कि यीशु मसीह कर सुसंदेश, यीशु मसीह में जे आज हमरे कर लगिन विश्वास करले से आनंद जीवन है और जे बहुत जल्दी इस समय अंत होए वाला है, समय बहुत कम है। एकर लगिन हमरे के का करे है, परमेश्वर का पवित्र वचन के हमरे के पूर्ण रूप से भरोसा करे है, उकर में ही भरोसा देवाला है और उकरे में ही आज हमरे के विश्वास और भरोसा करे है जे कि यीशु आज हमार लगिन क्रूस काट में अपन जान दे के का केकर लगिन देलक, तोर मोर पाप कर खातिर, जे कि हमरे उस जगह में होए वाला रही लेकिन हमरे नहीं होई के यीशु मसीह अपन जान दे के ई बतात कि मैं तोर से कितना प्यार करो ना। और यह लगिन कि समस्त मानव जगत में पापी मनवन पाप से, पाप का विष से, जहां से मुर जाए वाला है और उकर से परमेश्वर बचाए के लगिन क्रूस काट में जान दे के अपन प्रेम की इजहार बतालक। से लगिन एखन भी जब हमरे उकर में भरोसा करब, जब हमरे उकर में विश्वास करब तो जितना भी तोर पाप जीवन में लाल रंग कर नियर आहे तो भी क्षमा करके शुद्ध और पवित्र करके बर्फ के समान और ऊन के समान बनाए, श्वेत कर दी और नरम कर दी। चले आवा मोर दुलार माय बाप भाई बहन मन, आज परमेश्वर कर पसे आवा, परमेश्वर के वचन के सुन के विश्वास पूर्वक उकर प्रेम में बनल रहा। आज ये सुसमाचार मसीह में विश्वास के द्वारा आज उद्धार करता कर समाचार के हमारे ये मसीह की इस प्रायश्चित मृत्यु अनंत जीवन की प्रतिज्ञा का इस कारण नहीं कि क्या कर सकते हैं। ये वचन में कहेला कि हमार लगिन ही यीशु मसीह ये प्रायश्चित करलक और ओकर जान दे के हमरे के बचाले है और ये प्रतिज्ञा करेला, दावा करेला के जे हर ओकर ऊपर विश्वास करी वो कहियो नहीं मुरी, कहियो नहीं मुरी। इस शरीर पाप से हमारे दूषित आही से ले ई शरीर तो इस मट्टी में मिल जाए लेकिन फिर से हमरे कर दोबारा जी उठब, जैसे यीशु मसीह मुर जा रहे फिर जी उठ के हमरे के दिखा देला कि तोहरे मन भी जी उठबा कही के। अरे हाँ, आज हमरे से ले विश्वास करे बहुत जरूरी है। अगला पाठ हमरे जे जाब जे कि सनातन समाचार कहेला, सनातन सुसमाचार। ये तीन स्वर्गदूत का संदेश जे के सुसमाचार, जे सनातन सुसमाचार सब जाति कर लगिन। अरे जी, परमेश्वर इतना हमार लगिन उपाय करत है कि आज ई संदेश के जब हमरे विश्वास कर। इतिहास में हमरे एक बार जाइला जे कि नूह कर परिया में वो अगर वो नूह बूढ़ा उस सुसमाचार के आदमी मन के नहीं बताता और वो काम नहीं करता बोले का वो बच पता नहीं से अगर हमरे एखन हमरे के बचे खाए तो आज उस सुसमाचार के सब जाति के, सब भाषावान के आदमी मन के बताए है। आज हमरे देखब आगे एक पाठ वचन 1 कुरिन्थी 15 कर 1 से 4, 1 कुरिन्थी। 15 कर 1 से 4 हमरे देखा भी लिखल है। हे भाइयों, अब मैं तुम्हें वही सुसमाचार बताता हूँ जो पहले सुन चुका है, जिसे तुमने अंगीकार भी किया है था और जिसमें तुम स्थिर भी हो। उसी के द्वारा तुम्हारा उद्धार भी हुआ होता है और यदि उस सुसमाचार को जो मैंने तुम्हें सुनाया था स्मरण रखते हो, नहीं तो तुम्हारा विश्वास करना व्यर्थ हुआ। इसी कारण मैंने सबसे पहले तुम्हें वही बात पहुंचा दी जो मुझे पहुंची थी। पवित्र शास्त्र के वचन के अनुसार यीशु मसीह हमारे पापों के लिए मारा और गड़ा गया और पवित्र शास्त्र के अनुसार तीसरे दिन जी उठा। कितना सुंदर बात है ते। लेकिन पौलुस ई बात के स्पष्ट रूप से कहते, जे बात के मोर ठिना पहुंच लग, से बात के तोर ठिना पहुंचाता हूँ। आज से बात के आज दुनिया के बताए के पहुंचाना है जे कि यीशु मसीह के द्वारा से आज हमारे उद्धार है, आज एक नया जीवन है, अनन्य जीवन आहे और इस बात के दुनिया कर आदमी मन के बताए है। अगर इस बात के हमरे पालन नहीं कराते होले, तोर विश्वास मोर विश्वास बेकार हो जाए। आज उस विश्वास जब हमरे करीला तो उस विश्वास के हमरे काम से दिखाए है, काम से दिखाए है। पवित्र शास्त्र के द्वारा जब यीशु मसीह इस जगत में अलग पाप के द्वारा पाप के विजयता, पाप से विजयता पावे के लगिन और तोर मोर पाप के ऊ क्रूस काट में लेके बलिदान करलक और उकर बलिदान से तोर मोर पाप क्षमा होते। चले चला हमरे इस बात के दुनिया कर आदमी उनके बता है। अगर हमरे बचे का है तो हमरे के निहायत जरूरी है इस सुसंदेश के, इस सुसमाचार के, सनातन सुसमाचार के आदमी मन के बताए है कि यीशु जान देला कर उकर लहू के द्वारा से समस्त मनवा कर लगिन का है एक नया जीवन है, अनंत जीवन है और जितना भी पाप कर जिंदगी से सब धोई के शुद्ध पवित्र छुटकारा करने वाला यीशु में उ सामर्थ्य है। ठीक है, लेकिन ई परमेश्वर कर ये सुसमाचार जो है हमार लगिन एक परमेश्वर उपाय कर दे है कि हम अनुग्रह से सेंत में धर्मी ठहराए जाते हैं। परमेश्वर के सामने धर्मी ठहराए के लगिन सेंत में से हमरे धर्मी ठहराब और अनुग्रह परमेश्वर की धार्मिकता की घोषणा करता है। यही समय है जो कि परमेश्वर कर धार्मिकता कर लगिन ये अनुग्रह समय में घोषणा करेला। अनुग्रह उन्हें धर्मी ठहराता है जो विश्वास से यीशु को ग्रहण करते हैं। वो अनुग्रह जो कि विश्वास के द्वारा यीशु मसीह के ग्रहण कर लेवेला, वही व्यक्ति का हो धर्मी ठहराल जाला। जब हम पापी ही थे तब परमेश्वर का प्रेम हम पर प्रकट हुआ। ये बेरा हमरे पापी ही रही, अब तक भी है, लेकिन जब परमेश्वर भी परमेश्वर कर अनुग्रह हमार ऊपर है तो यीशु मसीह में हमार हमार लगिन एक नया जीवन है। मसीह के अनुग्रह जो हम स्वयं से प्राप्त करने के योग्य नहीं, इसके लायक हम नहीं, इसके वर्जित नहीं कर सकते हैं। जो कि मसीह कर अनुग्रह जे हमरे अपन सामर्थ से, अपन बुद्धि से, अपन ज्ञान से, अपन सामर्थ से हमने कुछ भी कोनो प्रकार से उके हासिल कर नहीं सकब। ये एक अनुग्रह से हमरे के सेंत में देते जे कि एक नया जीवन, एक अनंत जीवन, कहियो नहीं मोरे कोला एक धार्मिक तक जीवन और यीशु में तोर लगिन मोर लगिन जे मोर लग यीशु में हमार लगिन जीवन छिपाला है, हमार तोर मोर जीवन छिपाला है। से लगिन आज इस बात के हमरे के दुनिया के बताए है ताकि हमरे भी बचब और दुनिया के भी बचाए है। कर लगिन अगले पाठ हमरे कहेला अनुग्रह की कहानी। आज यह बात के हमरे दोहराते आती ये तीन स्वर्गदूत कर संदेश जेके है के अनुग्रह कर यीशु मसीह जे हमार उद्धार करता है के कर कहानी के यीशु मसीह इस दुनिया के तोके मुके बेहद प्रेम करेला। वो प्रेम कर कहानी के, प्रेम कर कहानी के और ये प्रेम अचानक से नहीं बल्कि दुनिया के बनक से पहले, मानवा की सृष्टि करे से पहले मानवा मान पाप में गिर जाए होले, कैसे उमन के बचल जाए, ये सब शुरू से ही कर योजना बनाल रहे। इन्हें की तत्काल वो आदम बारी से शुरू होला वो बात नहीं और ये प्रेम परमेश्वर कर प्रेम सृष्टि से ही मानवा जाति के बेहद प्रेम करेला। एकर लगे आज मनवा के जब मनवा परमेश्वर के हुकुम के तोड़ दिला, पाप करला, आ पाप करे के बाद में ऊ फेंक नहीं देलक और उके छुड़ा के लगिन यीशु मसीह की जगत में भेजलक। हमरे पढ़ब गोटे पहला पतरस 1:18, पहला पतरस 1:18 पद में इस तरह से लिखल है, क्योंकि तुम जानते हो कि तुम्हारा निकम्मा चाल चलन जो बाप दादों से चला आता है, उससे तुम्हारा छुटकारा चांदी सोने अर्थात नाशवान वस्तु के द्वारा नहीं नहीं हुआ, पर निर्दोष निष्कलंक मेमने अर्थात मसीह के बहुमूल्य लहू के द्वारा हुआ। तो यहाँ इतना गंभीर बात कहेला, सोना चांदी हमार बाप दादे से, शुरू से, पुरखा मन से हमार चाल चलन, स्वभाव चरित्र, बोली वचन, खान पान, सब कुछ परमेश्वर का दृष्टि से घिनौना सा है। लेकिन आज परमेश्वर का अनुग्रह हमरे ऊपर बनाला है। हमरे पापी होते हुए भी परमेश्वर हमरे के उतिये ताड़ना नहीं देला, सजा नहीं देवेला, काले कि वो अनुग्रहकारी के वो प्रेम से हमरे के इंतजार करेला। ठीक है, लेकिन वो हमार छुटकारा करे के लगिन कोनो सोना चांदी रुपया पैसा से नहीं, बल्कि निष्कलंक मेमना बन के रहला, कि आज परमेश्वर होते हुए भी आज समस्त मानव जगत के लगिन वो कीमत चुकालक अपन बहुमूल्य लहू देख के, और यह लहू कर कीमत एखन भी मौजूद है। एकर लगिन मोर दुलार माय बाप भाई बहन मन, हमरे हमरे जल्दी से परमेश्वर के वचन के दुनिया के फैलाक है और हमरे विश्वास पूर्वक के मनाक है। हमरे आखिरी में सारे जगत में वो बात के प्रचार करे है। मत्ती 28:19-20 में कहला, जाकर सारे जाति के लोगों को सुसमाचार सुनाओ कहला। का लगिन जब जो कुकर में जब हमारे विश्वास करे बोले, निहत हमर जीवन अनंत जीवन कर लगिन भागीदार हो सकब। चले सारे जगत के चला हमरे बताक है और बहुत तेजी से के बताक है, और यह एक मिशन, एक विशेष कार्य है के परमेश्वर का काम बहुत विशेष काम है के, और जब इस काम के हमरे करब बोले तो हमरे भी बचब और दूसरे मन की भी बचा सकब। और केवल मान में विश्वास करत थी और हमरे काम से नहीं दिखा बोले तो हमार विश्वास व्यर्थ हो जाए। चले चला हम और माई बाप भाई बहन मन, हमार इस मिशन के, इस काम के, परमेश्वर कर काम है के इस काम के दुनिया के बताक है, तभी हमरे बचे परब, नहीं होते हमरे भी हमार विश्वास भी बेकार है। चले इस वचन में हमरे बहुत से परमेश्वर आशीष का और हमारे प्रार्थना करिला। सृष्टिकर्ता ईश्वर महान प्रभु, धन्यवाद देविला और प्यार हमरे पापी मनवा के रूप रे बनाला है और हमरे के चाहिए कि और आगे और हुकुम के पालन करब और बात के विश्वास करब। हे महान परमेश्वर, हमरे के सहायता मदद कर और इखन जे भी सुनली, सुने केवल नहीं, उकर में विश्वास पूर्वक पालन करे वाला बनब। हमार ई छोटे बिनती यीशु के नाम से मांगले, सुन ग्रहण कर ले, आमीन, आमीन।